কলা চুড়ি রং রসিয়া চুড়ি নিয়া গো আরে সাଙ୍ଗ ସେ ଲୋକ ଜଣକ କିଏ ଆଜି କ'ଣ ପାଇଁ ଆସିଛନ୍ତି ତମେ ତାଙ୍କୁ ପଚାରଲ ମୁଁ ସେଇଠି ଅପେକ୍ଷା କରୁଛି ତାହେଲେ ଠିକ ଅଛି ଲା চুড়ি ঘিনরু কলিয়া চুড়ি সাগুয়া চুড়ি ঢুটুমা চুড়ি সুন্দর সুন্দর চুড়ি ঘিনরু হয়ে গয়ে চুড়ি বালা কায়ে হেলা রে নানি চুড়ি আনিছ কিলি আখ জানিছ মা চুড়ি আনিছে রে নানি সুন্দর সুন্দর চুড়ি এ যা যেমিতি কহি আছে না কায়ে হেলা সତରେ মা ମୁଁ ଭାବୁଥିଲି ମୋଡ଼ିଲି ଆଣିଛ ନା କ'ଣ মুড়িলা নাই সে গো চুড়ি বিকি আনিছে ଏମା ତାକେ তোর সাইজ ହେଲେ ଯା কায়ে হেলা রে নানি ଜାଣିଛ ନା କ'ଣ ମ কায়ে হেলা বইলা ଏ শুনুছে গো ମୋର ସାଇଜର ଚୁଡ଼ି ନେଇ ମିଳେ ଯେ ଦେଖ ଗো ମୋର ହାତ ଦୁଇଟା ଖାଲି ପଡ଼ି ଯାଇଛି ମା এ নানি তোর সাইজ তুই তো বাছি করেন দিছে না কুমনা সে শোরুম নু রে নানি ଏମା ସତେ କେ ହେଲେ ଯା কায়ে হেলা ମତେ କାହିଁ ଜମା ଭରସା ହଉନି ମ এ নানি ହଁ এ পুতা মোর বুঝা কে উতরা টিকে তোর লাগি সুন্দর চুড়ি আনতি ସତରେ ନା କ'ଣ ଆରେ ନାନୀ। ହେଲେ ଯା ହଁ। ମତେ ନ ଡାକି ମୋ ସାଙ୍ଗକୁ ଡାକିଲେ ଭଲ ହୁଅନ୍ତା ମ এ নানি ହଁ ଆରେ ଶୀଘ୍ର ଡାକୁନ তোকে জনতা চুড়ি নেই আনতি আমার কুমনার আমার বড় দাদা মানে তোকে দেখি করে তার সঙ্গে ডেনা ধরি করে ঘিচি নি দিবে নানি সুন্দর চুড়ি আনতি মোর বোদা ছেলে উতরা হারে পুতা মনে ଏ ଯା ସେଠି କ'ଣ ଦେଖୁଛ ମ ଏ ଆଡି ଦେଖୁନା এ নানি তোকে দেখলা বাইলু নেই কে তোর লাগি ঝিকি বালা চুড়ি আনতি ছেলে নানি তার সঙ্গে রগ রগু থিকি ଏବେ ମୁଁ ଚୁଡ଼ି ନେଇ ପିନ୍ଧେଗ ମଙ୍ଗଳସୂତ୍ର ପିନ୍ଧି মগসূত্র মগসূত্র ফুরাইন দিছে রে নানি তার সঙ্গে চেরা ভিতা লম্বা ଦେଖୁନ আছে ମୋ ଏ ଗଳାରେ କିଛି ବି ନାହିଁ ଏ ନାନୀ। ଚୁଡ଼ି ଅଛି সাথে কে গো ସେଇଟା ବି ମୋ ସ୍ୱାମୀ ନାଁରେ ପିନ୍ଧିଛି ये बुआ तोर स्वामी नहीं ना ଅଛନ୍ତି ମା আর কাছে নানি বিয়া হেলাটা তোর স্বামী কে তোকে রানী কই দলা রাখি ଛିରେ ମା ଏ ଆଜା ତୁମେ ଆଜି କଥା କହନି ମା ମୁଁ ତୁମର ବୋଝା ଉତାରି ଦଉଛି ଏ ଆଉ ତୁମକୁ ଭଲସେ ପାଣି ଦଉଛି মোর বোঝা উতরা রে পুতা এ নানি ये बुआ काटा उता के होला सुरे नानी तारा सके डणी सब पर एना तना झुली जाଉଛି ମାମା ଏ ଅଛା ତମକୁ ତ ଆମ ହିସାବରେ ପଲ୍ଲୀରେ କେବେ ବି ଦେଖିନଥିଲି ଗ সাথে কাই রে ଆଜି ପ୍ରଥମ ଥରେ ଦେଖୁଛୁ এ নানি ହେଲେ ବୁଢ଼ା ଆମେ ମାନେ ନା ତମ ପରିଚୟ ଶୁଣିବାକୁ ଚାହୁଁଛୁ ये बुआ मोर परिचय सुनबु रे नानी सुनिती हेले रे नानी मोर परिचय मोर घर हेला देवक बोलक गाँ होइछे मोर बोल कानी रे नानी रे नानी तोके देखला बेल नै के तू हमर कुमनार बड़ दोता मन के खूब ठकौची ହେଲେ ଅଛା हां काहे हे लागो ପରିଚୟ मोर परिचय ए नानी मुई होचे सबली पल्लर राज्यर मास्तारे नानी मो ना होची टुमरू हल्ला निज माई केडाको निजे संभाल ମା ଏ ଅଛା ତମର ଇ ନାକ ମିଶିଗନ କେନ୍ତା ପାଇ ଯୋଉ ମତେ କି ଲାଗି ଯୋଉ काय हेला बोले रे नानी मोर ना के मोर बाहरुचे साथे के ए नानी तोके देखला बेल नै के मुई गीत गोटे गाई देसी नानी खूब सुंदर ଏ दिसु ଅଛା ତ ନା ଗଛା सूर्यमुखी परा सुंदर दिसु रे नानी तू सूर्यमुखी फूल परा चांद पे बाहों में आ जाओ मुझको तड़पा के ना जाओ मेरा दिल मेरा प्यार मुझको मत ठुकराओ सतेरी ननी तोके देखला में मोके बोया भूत परा लागी जुची पागल कला रे रसई देला रे दीवाना कला रे फसई देला रे
জালি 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 কথা বালি বালি মই মরিছে জালি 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 কাকে দেউছি চাহার নানি কাকে দেউছি চাহারা সপনে আসি মাঝারাতি উড়ে এলু ঝুমুরা সপনে আসি মাঝারাতি উড়ে এলু ঝুমুরা जे तोर ना खाए ना गो ए आजा मना इतनी शीघ्र कहबिनी मा एटी चारी भौणी अछु प्रथमे ना अवश्य ही भौणी को परिचय मागिनिया तापरे म परिचय देबी हे नानी के मागी नेवी के मोटी के हे गो भुसकी उसना चोलर भात खेई खे नहीं पारू चौ भुसकी अरे छिना चका देखि कर मां भुनी कर पाड़ पाड़ू चौ ठुसकी तम के डाकू गो ए नानी करन फूल अरे देखु छु कुमना हमर दोता मन के देखि कर हंसी के बोल बोल हे गो ए तार कने खुटा ठेसी छे खाबो ए नानी तो के केते साइजर चूड़ी हेसी रे नहीं सुनवा दे मोर कथा ए आजा मु चूड़ी नेबी नि गो कायटा से नहीं बुसे रे नानी मु लिपस्टिक नेबी गो लिपस्टिक ये वो लिपस्टिक सस्ताटा नहीं ना रे नानी 150 रुपया टा আছে होए जे रे नानी तोरा ना काई ना गो बुआ देख ले बेले तू तो पूरा सरसों तेल पर रोगा दिसछु ए आजा मो नागा कह दिल कौन दब गो नागा कह दिल कायटा देवी तो का ए नानी तो कर कायटा देवी ता जाटा खैसे हटा देवी कायटा खैसे कुकड़ा अंडा नहीं मामी सेव खाइसी गो ये बुआ सेव खौचू ए तरीका तो तोर गाल सुकी जोचे सेव नहीं खारे नानी भले अंगूर खा गागर हेबी छिरे मां होए तेरे नानी तोर ना खाए लागे मन्ना सुनबा होए मन्ना चिमकी गो ए बुआ तोर ना चिंकी ए आजा ओ चिमकी न गो चुमकी ए बुआ चुमकी हाँ। की चंदला मुड़ा के नहीं कर देगु ना ठुमकी सुंदरा ना बढ़िया ना रे नानी तो के देखला बे नहीं करे नानी मोका गीत पता कोको परा लागु छी ओए कहनी का गो साथे करे ए बुआ सुंदरा दिसछु रे नानी भाई जदी पाउछु ये सुना बोल पाउथी बुरे मोर कसम खाई छु बेले धोखा नहीं देबू रे मारा मारा रे खाई देने हेत की जानो थी वो
কত খাইছু কেবে ধরতা লইতে দূরে মারা মারা খাইতে দেখি জানো দেবো মারা মারা খাইতে দেখি জানো দেবো দুনিয়া কিছু করে আর ছাড়ি নাই দেবো দুনিয়া কিছু করে আর ছাড়ি নাই দেবো তখন জীবন তুলে রহি মারা মারা খাইতে মারা মারা খাইতে হে ননি তোর কাজে মহরা ছানি করে বরবটি না ওসব মারবাটা ফুল খেয়ে দিবি হয়ে গো মনিয়া না না এ যা ওহো। মু আসিছি গো হয়ে গো বাই যা हे बाबा नहीं करटा कर दे ए ननी मने तमर साइजर चूड़ी पिंदल कि नी रे तमर चार झनर केते खावा जानस पंगा 750 दी देबो 750 दी देबो गो चूड़ी पिंदला हैं होय गो काय हला नाड देखुछु का स्टेज ने बसिका टके डाकुछु आ अरे ननी लोट के एवजा हां सुनो मने कोने में डाक लगो काय काजे डाकली ए ननी चूड़ी पिंदलो जे से पैसा पुसी टका टुकी 400 दबो काम बोल ए मने केते बेले चूड़ी पिंदे लगो ये वा चूड़ी नहीं पिंदी का है नहीं चूड़ी पिंदलू मोथा ने सिंदूर लगालू चैन ने लिपस्टिक लगालू ननी नहीं लगई हेले एवजा ओह मन्ना सुनबो ये बा तोर ना तो सुनबी बोल छरे ननी मकते के गो एवजा ओह ताले सुना गो हां करे ननी मन्ना बरसा गो ये बा तोर ना भरोसा इनती हले चूड़ी भी तो का जीवन ने नहीं करे ना भरोसा और खेबू और न भरोसा हेले एवजा बाय भाई तो के देखला बेल नहीं करे ननी गीत गोड़े होए गो छते रे ननी ची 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 रे ननी ची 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 रे ननी ची रे ची रे ची ए ननी रे ननी ची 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 रे ननी ची रे ची रे ची सारखे दिन खाण्या बागेत पात्र नाही रेलू सारखे दिन खाण्या बागेत पात्र नाही रेलू गा जाई तरी असला बेले करता पात्र गेली गा जाई तरी असला बेले करता पात्र गेली ननी ची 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 रे ननी ची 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 रे ननी ची रे ची रे ची
ननी তুই দেখলে নেই কে বড়িয়া দিচ্ছি রে ননি মারন সে টগর ফুল পরা সুন্দর না তোর চেহারা ए अच्छा ସତରେ ମା କାଇଁ ହେଲାନି ରେ ନନି ତମେ ନା ଏ ବୁଢା ବୟସରେ ବି ଦେଖିବାକୁ ଭାରି ହଟ୍ ଦେଖାଯାଉଛ ମା ଏ ନନି ଆମେ ବୁଢା ହେ ଯେ କାଇଁ ହେଲାନି ରେ ଆମର ମନ ତ ଗୋଲାପ ফুল ଭଳିଆ ତାଜା ଅଛି ନା ବାକି ମୁଁ ଗୋଟେ କଥା କଣ ପାନି ଲାଗେ କାଇଁ ଯେ ହେଲାନି ତମ ଟୋଣ ଖଣ ଗନ୍ଧି ଯାଇସି ସତେ କାଇଁ আমার নাক নুসিগে থপ থপ থিপুছে আর লাল তো বহি যাଉଛି মা नहीं रे ननी हटा घी भएसी मोर नाके घी बेल जासु सिंगन ছি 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 होय ছি 150 टका के जे घिनबु की মা তোমার সিগে তুমি রাখি দিও খাবা গাগর খণ হেব हां तो खाई ना दे मके शरम नहीं जे हिलिया ननी जा। तोर ना खाए ना এই বুড়া বয়সরে না हां ମୁଁ ଦେଖି ତୁ ଦେଖିବାକୁ ନା ଭାରି ସୁନ୍ଦର ଦେଖା ଯାଉଛୁ सते करे ना ଆଚ୍ଛା काय परा दिस छे ମତେ ଡୋଲିରେ ନେଇକି ଯିବୁ ମତେ ଲାଲି ଓଢଣୀ ଦେଇକି ଯିବୁ हां ତତର ବିବାହ ବୁନା हे ननी मुई काटा परा दिस जानसु ए। अजे ते कोन हीरो भलिया दिस छे रे ननी হিলি আচ্ছা करे হাই গডলি দি মতে বসে করি লালু ঢুনি উঠে করি মোর সাং সহেলি ভিলু মতে গো নেবু গো দুরিয়া लफर लफर रे ननी सावरिया सावरिया तुम सावरिया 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 तुम सावरिया बटाली की माते बसे करी लाल ढूनी उठे करी बटाली की माते बसे करी लाल ढूनी उठे करी उठा सहेली फिरू मते गोने पुगा दुरिया सावरिया सावरिया तुम सावरिया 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 तुम सावरिया हड़ताली माते बसे करी लाल ढूली उठे करी माँ बुआनु गली गानु रे पुगो दुरिया सावरिया सावरिया तुम सावरिया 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 तुम सावरिया मुई तोर साबरिया के साग बोलिया बोलती रे ननी ଆଚ୍ଛା ସେଇଟା ନା ମୁଁ ମଜାକ କରିଥିଲି सते काई ହଁ ହେଲେ ଆଚ୍ଛା ମତେ ଅଲରେଡି ଅଛି ମା ମୋ ସ୍ୱାମୀ ନାଗେଶ ମତେ ସେଠାରେ ଘରରେ ଅପେକ୍ଷା କରିଥିବେ ମୁଁ ଯାଉଛି ଆଚ୍ଛା जारे ननी सट कांता है से बोलती रे ननी बूढ़ा सोड़ा लोग के थप्पड़ नहीं पार भले जिन बाट फोन खटी जा मोर बेलक मिलले गट गट गिलबू ओए गो ए ननी कला हंडिया ननी धरम गड़ियन ए ननी ए गो
ঘটানে ফ্যামিলি জেলে তো জীবন ନାଇଁ ନାଇଁ ଏ ଆଚ୍ଛା ଘାଣ୍ଟ ତରକାରୀ ପକେଇଥିଲି ତ କ'ଣ ଗୋଟେ ପଡ଼ିଲା ପଡ଼ିଲା ପରେ ମୋତେ ବାସ୍ନା ହଉଛି ଜାଣିଛ ଏ ମା ମୋ ଖରାରେ ଚୁଲିରେ ମୁଁ ଶାଗ ଛପେଇଥିଲି ମା ଏ ଆଚ୍ଛା ସେଇଥିପାଇଁ ବୋଧେ ପୋଡ଼ା ପୋଡ଼ା ବାସି ଯାଉଛି ହେଲେ ଆଚ୍ଛା ସତରେ ମ ତୁ ଯେମିତି ମନ ଚୋର ହେଇଯାଇଛୁ ନା ଏ ଆଚ୍ଛା ଯୋଉ କୌଣସି ସୁନ୍ଦରୀ ଝିଅ ବି ମ ତୋ ଆଗରେ ଫିକା ପଡ଼ିଯିବ ଦେଖିବାକୁ ତ କେତେ ସୁନ୍ଦର ଜାଣିଛୁ ମୁଣ୍ଡରେ ଗୋଟିଏ ବାଳ ନାହିଁ ସତରେ ନା କ'ଣ ହେଲେ ଆଚ୍ଛା ଜାଣିଛୁ ତୋତେ ଦେଖିଲା ପରେ ଠାରୁ ନା ସତରେ କ'ଣ ହେଇଛି ଜାଣିଛୁ ମତେ କିଛି କହିବାକୁ ଇଚ୍ଛା ହଉଛି ହେଲେ ଆଚ୍ଛା ସତ କହୁଛି ମନ ଦେଇ ଯଦି ନ ଶୁଣିବୁ ନା ତାହେଲେ ମୋଠୁ ଖରାପ ଆଉ କେହି ହେବେନି ମା কানে পাতি কর শুনবি কগু ହେଲେ ଆଚ୍ଛା ଭଲସେ ଶୁଣୁ ମା ହାୟରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ହାୟରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ଇ ବୁଟି ପିଲା ଇରାଚେ ପିଲା ଇ କମଲା ଯାହା କଲା ହାୟରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ବୁଟି ପିଲା ରାତି ପିଲା ରାଜା ବୋଳା ଯାହା କଲା ଯେ ନ ଦେଖିଲେ ଦାଗଦର ମାନାଟିଆ ନାଗରରେ ଲବଣ ଚୋରା ଏ କମଲା শুনো ছরে নানি জয়া ଜାଣିଛୁ ତ ହାୟରେ ମତେ ସେଠାରେ ହୁରିଆ କଲା ରେ ସାରି ଦେଲା ହାୟରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ବୁଟି ପିଲା ରଚେ ପିଲା ରସ୍ୟା ବୁଢ଼ା ଯାହା କଲା শুনো ছাগো एकले पले गले सते किसी पता नहीं लगे काय बलबी गो अजा छाती मार जाऊ से थारी हाय जता गले तेरी असना पर लगे काय बलबी गो अजा छाती मार जाऊ से थारी जेना देखिले दागदर जेना देखिले दागदर मातिया নেই বললা বি বলরে বেড়ি মানা দেই যদি না শুনিবু এ কমଳ শোনো ছরে নানি জয়া ଯେମିତି କମଳ ହେଇଛୁ ନା ସେମିତି ଘାଣ୍ଟି ପକେଇବି ମା আরে জানে শীত মাসে ଏ ହାୟରେ ମତେ ସେଠାରେ ହୁରିଆ କଲା ରେ ସାରି ଦେଲା ହାୟରେ ମତେ ସାରି ଦେଲା ରେ ବୁଟି ପିଲା ରଚେ ପିଲା କମଲା ଯାହା କଲା দেখলো
ଯା ମୁଇଁ କାଣା କରିଛେ କମଲ ଯାହା କଲା ବାଇଲାଲା ଏ କମଳ ସତରେ ମ ଏ ନନି ଛି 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 ହେ କାଏ ହେଲାନି ଗୋ କୋଉ କୁଆଁରୀ ଝିଅକୁ ଦେଖିଲେ ଏମିତି ଜମା କରନ୍ତିନି ସତେ କାଏ ହଁ ଏ ନନି ହେଲେ ଜାଣିଛୁ ଆହା। ମୋ ନାଁଟା ହଉଛି ହଁ। ଏ ଆଜ ହଁ, ଶୁଣିଛି। ମୋ ନାଁ ହଉଛି ଗୋଲାପ ଏ ବୁଆ ତୋର ନା ଗୁଲାପ ହଁ। ତାହେଲେ ମୋକେ ଛରେ ନା ଦେବ କେ ଦଶରା ଦେଖି ହଁ ହଁ ବଢିଆ ନା ରେ ନନି ତୋର ଆସିବୁ ନା ଗୁଲାପ ହୋଏ ରେ ହେଲେ ଏ ଆଜ তুমি କୋଉ କାମ ପାଇଁ ଆସିଛ ସେଇ କଥା କହିଲନି ଯେ ଏ ନନି ହଁ ମୁଇଁ ଚୁଡ଼ି ବିକି ଆସିଥିଲି ଗୋ 4 ଝନ ପିନଲ ସୋର ନେଇ ଲାগাवा ନେଇ ନେଇ ପାସରି ଯାଇଥିବି ଗো ହଁ ପିନ୍ଦଲ ଗो 5 ହଁ। ଟଙ୍କା ଦେଲ 15 ଟଙ୍କା দেকে 5 টাকা দেল আর পিন্দল ইমা সতেকে হোଏ হোଏ আর কেনতা সে গো যে হেতির মোকে পয়সা পুছি দিওরে নেই ননি নেই হইনি আর কেবে এলে নেকি না ଯିବା গো ए अच्छा पैसा दरकार ମୁଁ ଦେବି ପାଖକୁ ଯାଇକି ଦେ হোଏ রে ননি ব্যাপার করি আসছার পয়সা নেই দেব এ ননি মনে କଣ ପଇସା ମିଳିଲା क्या হোଏ রে ননি ଦରକାର মুই সে মোর ভঞ্জা লাগি প্রস্তাব নেই করাইছে রে ননি মনে ସତରେ হোଏ হোଏ ହେଲେ ଆଚ୍ଛା ଆହା। ହେଇପାରିବନି କଣ ପାଇଁ ହେବନି ରେ କାହିଁକି ନା ହଁ। ଆମ ଝିଅ ତ ଦେଖିବାକୁ ଭାରି ସୁନ୍ଦରୀ ହେଲେ ତମ ଭଣଜା ଦେଖିବାକୁ କେମିତି আরে মো ভণজা বহুত সুন্দর অছন্তি ভুসকুটা রে ননি ভুসকুটা ଛିଲେ ମା, ହେଇପାରିବନି କଣ କହିଲି ରେ ନନି ସାଙ୍ଗମାନେ କାର୍ଡ ଦେଖୁଛ ମା ସେ ବୁଢାର ଧୋତିକୁ ଧରୁନ ଏ ନନି